अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं ताज मेज़बान मुदस्सर नज़र बलोच इबरत टीवी जी आलमी कप 2023 जे हवाले सां स्पेशल ट्रांसमिशन में तव्हांखे भलीकार चवां थो। अॼु असां ॻाल्हि ॿोल कंदासीं आलमी कप जे हिकु मुक़ाबले जी, जंहिंमें न्यूज़ीलैंड ऐं अफ़गानिस्तान जूं टीमूं आम्हूं साम्हूं आहिनि। जेकॾहिं हिन इवेंट में ॿिन्ही टीमनि जी कारकर्दगी ते नज़र विझूं त न्यूज़ीलैंड जी टीम हिन वक़्त ताईं 3 मैचूं खेॾियूं आहिनि ऐं नाक़ाबिले शिकस्त रही आहे। ॿी तरफ़ अफ़गानिस्तान जी टीम पहिरियां 2 मैच हाराइण बैदि जहिड़ी रीति दिफ़ाई चैंपियन इंग्लैंड खे अपसेट शिकस्त ॾिनी आहे, उन बैदि हुन ॿियनि टीमनि लाइ बि ख़तरे जी घंटी वॼाए छॾी आहे। जीअं असां गुज़िरियल अफ़गानिस्तान जे मैच में इहो ज़िक्र कयो त अफ़गानिस्तान जा स्पिनर जेके आहिनि मुजीबुर रहमान, मोहम्मद नबी ऐं राशिद ख़ान जेकॾहिं बहितर परफॉर्म कंदा, जहिड़ी रीति हू लीग्स में परफॉर्म कंदा आया आहिनि, जेकॾहिं हू हिन इवेंट में परफॉर्म कंदा त उनजी टीम खटे सघे थी। ऐं उनजो नमूनो असां ॾिठो इंग्लैंड ख़िलाफ़ु मैच में जहिड़ी रीति उनजे स्पिनर्स फाइट बैक कयो ऐं इंग्लैंड खे उन टोटल जेको उन्हनि ठाहियो उहो हासिलु करणु न ॾिनो। हाणे उहो ई सूरत हाल अॼोके मैच में पैदा थी सघे थी। हालांकि न्यूज़ीलैंड जी टीम हींअर प्लेइंग 11 बहितरीनु आहे, उनजो कप्तान केन विलियमसन अनफिट ज़रूरु थी वियो आहे, पर टॉम लैथन जी कप्तानी में टीम मुसलसल 3 कामयाबियूं हासिलु करे चुकी आहे। पर जेकॾहिं अॼु अफ़गानिस्तान जो स्पिनर टैग हिकु भेरो ॿीहर बहितर परफॉर्म करे थो त जहिड़ी रीति उन्हनि इंग्लैंड खे शिकस्त ॾिनी हुई, न्यूज़ीलैंड खे बि हाराए सघनि था। छाकाणि त न्यूज़ीलैंड जी टीम जो तजुर्बो भारत जे पिचिस ते एतिरो न आहे। उन्हनि जा कुझु प्लेयर्स आहिनि जेके IPL खेॾनि था ऐं उन्हनि खे उन्हनि जो तजुर्बो आहे। बाक़ी ओवरऑल टीम खे इन भारतीय पिचिस ऐं कंडीशन जो एतिरो तजुर्बो न आहे। जहिड़ी रीति अफ़गानिस्तान जे स्पिनर्स खे ऐं उन्हनि जे कुझु बैट्समैन जीअं रहमानुल्लाह गुरबाज़ गुज़िरियल मैच में सुठी बैटिंग कई, उन्हनि खे तजुर्बो आहे। सो अॼोको मैच कंहिं बि तरह सां हिकु तरफ़ो त नज़र न अची रहियो आहे। बहरहाल कंहिं बि टीम खे अंडर एस्टिमेट नथो करे सघिजे, छाकाणि त वर्ल्ड कप में अपसेट्स जी तारीख़ शुरू थी चुकी आहे। छाकाणि त हिकु तरफ़ अफ़गानिस्तान अपसेट कयो, उन बैदि डच टीम अपसेट करे चुकी आहे। सो अॼु बि इहो इम्कान ज़ाहिर करे सघजनि था त शायदि अॼु अपसेट थी वञे। सो अचो त मैच खे इंजॉय कयूं था। वरी तव्हांखे अपडेट ॾींदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान मुदस्सर नज़र बलोच खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।